त वो गाड़ी मोटर बर लेगे बर कहाँ पइसा रही? मानना पड़थे, माने बड़े बड़े घर के मन रहिथे, माने प्रमोशन कर दिस महतारी के। अब यहाँ थी, अब वहाँ रहेंगी, वहाँ से फिर उधर जाएंगी। लखन श्री रामचंद्र की जय। जीता जागता, चलता फिरता, हैं, और खाता पीता देवी देवता कोन हे? मातृ देवो भव, पितृ देवो भव। निशाचर कोन हरे? तो निशाचर तुही हरे। माँ नहीं माँ तो पिता नहीं देवा। और जिन ये साधुन सन करवावही सेवा। और जिनके आचरण भवानी, ते जानेहु निश्चर सम प्राणी। सज्जनों, हमन जानथन तेला मानन नहीं, मानथन तेला जानन नहीं, और जानथन घलो, मानथन घलो, तोला बरोबर पहचानन नहीं। ये तो तमाशा हे, काय करबे? लखन श्री रामचंद्र की जय। नारी के जीवन में एक बहुत सुंदर बात हे, कवि के मुंह ले सुने हंव, ओकर लेख हे मोर पिताजी के मुंह ले मैं सुने हंव। पति ही व्रत है, पति ही तप है। त बाली करा तारा कहाथे तेकरे भाव हे। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। पति ही से पत है इस तन की, पति पत राखनहार। जब लो पति है तब लो पत है, बिन पति आपत हजार। जिसका नेह चरण में पति के, वही पतिव्रत नार। एक पतिव्रत रहे जगत में, सब व्रत है निस्सार। बिना पतिव्रत नारी का, भाई जीवन है धिक्कार। पंडित राम प्रताप शर्मा जी के लिखे कविता हे, पिताजी के मुंह ले मैं सुने रहेंव। सज्जनों, आज कितना सुंदर बात हे। रामचरित मानस में जतका मातृ शक्ति मन बइठे, तहू मन जानत हव। अनसुईया का कहे सीता करा, नारी के जीवन में पति के सिवाय अउ कोई दूसरा देवता नहीं हे। सपनेहुँ आन पुरुष जग नाही। होगे। अब वो चौपाई ल मैं ओ मेर खाप के देखथंव सर मैं, जहाँ देवी देवता मन के आरती होथे ना, त आरती में, हकीकत में आरती तुमन ल कोनो देवी देवता करे बर नइ कहे रामायण में। अब आरती में घलो नइ लिखाय कोनो आरती में। गावा। त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे, त ये मन कते रह जावे। माने एक गौर करे के सर, माता आंखी कान ल मूंद के घुमाय भर के नो। जो कोई नर गावे, ये तीनों देवता के आरती हे। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, त महतारी मन के नाम कइसे शामिल नइ हे, एक कथा में? हैं? त ओमन काकर आरती गावे? त हकीकत में तुमन उंकरे आरती गाय करो, काकर? जेन पति देवता हे, तेकर। हाँ, अउ कोनो कोनो मन गाथे घलो सर। हम सुने ना अपन गांव टोला टार में, हम इहाँ के बात ला नइ कादन, हम एला तुमन सीरियसली नइ लेना हे, तुमन बइठे तुमन। हम अपन गांव सुने हन, बिहनिया के निकाला ले, आवन दे आरती ल उतारहूं। उही संध्या आरती, उही संध्या आरती। ओ थाली में उतारथे, धन कटोरा में उतारथे, धन बटकी में उतारथे, नइ जानंव महाराज। लेकिन एक बात बिल्कुल तय हे सर, सब झन खाप खाप के ओकरे सेती बोलथंव मैं कि हकीकत में कोई देवी देवता के आरती में महतारी मन के नाम शामिल नहीं हे। होगे? त प्रमाण दे लगथे मोला। कि ऐसा कहाँ पे लिखा है? कोनो कोनो कहि देथे ना, प्रतिधा मन, ऐसा कहाँ पे लिखा है? त बताय लगथे। अब एला सुप्रीम कोर्ट मानथे, केंद्र सरकार मानथे, पूरा हिंदुस्तान मानथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय।